जोहार, नागपुरी न्यूज का यूट्यूब चैनल में और का स्वागत है। पसंद हो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर। सवारी गाड़ी गड़ा में गिरलक, 2 जनक होलक दर्दनाक मौत, 1 दर्जन ले बगरा घायल। रांची, राजधानी रांची से सटल अनगढ़ा इलाका में एगो सवारी गाड़ी गढ़ा में गिरलक, जेकर से 2 जन मजदूर कर दर्दनाक मौत हो गेलक। यह हादसा अनगढ़ा थाना क्षेत्र कर राहे हाहे रोड कर नारायण घाटी टन घटलक, जेकर में 1 दर्जन ले बगरा जन घायल हो गए। घायल बन के इलाज लगिन अस्पताल भेजल गेलक। गाड़ी में बगरा सवारी रहे कर चलते अनियंत्रित होई के गढ़ा में गिर रहे और घायल मन के अस्पताल लेके क्रम में 2 जन कर मौत डहरे में हुई गेलक। ई गाड़ी हादसा होकर पीछे गाड़ी में ढेर मजदूर मन के भेड़ बकरी नियर ठूसल जाए कर वजह रहे। ढेर एक्सपायरी सामान भेटल बाद दुकान के सील करल गेलक। सिमडेगा शहरी क्षेत्र कर खैरन टोली में गुप्त सूचना कर आधार में आसिफ अख्तर कर दुकान में छापामारी करल गेलक। एसडीओ महेंद्र कुमार कर अगुवाई में चलाल छापामारी अभियान में ढेर मात्रा में एक्सपायरी खाद्य सामग्री बरामद करल गेलक, जेके जब्त करते दुकान के सील करल गेलक। छापामारी अभियान में शामिल पदाधिकारी मन बतालें कि प्रशासन के गुप्त सूचना भेटा रही कि दुकान में एक्सपायरी डेट कर खाद्य सामग्री के बेचल जाला। इस सूचना कर आधार में आज कार्रवाई करल गेलक, जेकर में ढेरे एक्सपायरी खाद्य सामग्री जेकर में तेल, मसाला, biscuit, cold drinks और प्रतिबंधित पान मसाला, तंबाकू मन जब्त करल गेलक। एसडीओ महेंद्र कुमार बताले सामान मनक नमूना के जांच लगी लैब भेजल जाए और दुकानदार कर खिलाफ खाद्य सुरक्षा अधिनियम के तहत कार्रवाई करल जाए। मौका में जिला खाद्य सुरक्षा पदाधिकारी मंजर हुसैन, थाना प्रभारी दयानंद कुमार और नगर परिषद कर कार्यपालक पदाधिकारी देव कुमार राम उपस्थित रहे। दुकान में क्या मामला? हमें जैसा सूचना प्राप्त हुई थी कि कुछ प्रतिबंधित गुटखा पान मसाला भी दुकान में अवेलेबल है और साथ ही बहुत सारा एक्सपायर्ड प्रोडक्ट भी पब्लिक को बेचा जा रहा है और कुछ जमा भी किया गया। जमाखोरी का कालाबाजारी का मामला सामने आया, उसी के निमित्त आज यहाँ पर छापेमारी की गई है और वाकई में जो सूचना प्राप्त हुई थी बिल्कुल सही पाई गई। भारी मात्रा में एक्सपायर्ड प्रोडक्ट जिसे ग्रामीण जनता को बेचा जा रहा था वो हमने सीज़ किया है और साथ ही कुछ प्रतिबंधित गुड़ाखू है, कुछ पान मसाला वो भी पाए गए हैं और जिसे हमने सीज़ किया है और कुछ सैंपल्स जो हमने यहाँ पर सरसों तेल का और तेल का हमने लिया है उसको हम लोग लेबोरेटरी भेजेंगे जांच करने के लिए और कुछ सोयाबीन ऑयल है जो एक्सपायर्ड है पाया गया, वो लगभग 200 की संख्या में वो पाया गया। तो इसी के निमित्त यहाँ कार्रवाई की जाएगी। Food safety act के तहत ही हम लोग कार्रवाई करेंगे। जबका कोना में 100 जन ले कोरोना टीका। सिमडेगा राजकीय मध्य विद्यालय जबका कोना गांव में कोरोना टीकाकरण शिविर लगाल गेलक, जहां 100 जन गवैया मन कोरोना टीका ले रहे, जेकर में 18 साल से ऊपरे उमेर कर 60 जन और 45 साल से बगरा उमेर कर 40 जन कोरोना टीका लगवा ले। टीकाकरण शिविर के सफल बनाए वीरू मुखिया रजनी देवी, दिनेश सिंह, अमित कुमार सिंह अहम भूमिका निभा ले। भाजपा महिला मोर्चा कर लक राशन वितरण। सिमडेगा भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा कर सदस्य मन सलडेगा पहान टोली और टोंगरी टोली में 40 परिवार कर बीच में राशन वितरण कर ले। राशन में चाउर, दाल, आटा, आलू कर संगे मास्क बांटल गेलक। राशन राज्यसभा सांसद प्रतिनिधि उपेंद्र श्रीवास्तव कर द्वारा देल जा रहे। मौका में महिला मोर्चा जिला अध्यक्ष सावित्री देवी, पूर्व नगर परिषद अध्यक्ष फुलसुंदरी देवी, जयंती देवी, इंदु देवी, रूनी कुमारी, शकुंतला देवी और सानिया देवी उपस्थित रहे। आंधी तूफान और वर्षा से कई गो गाछ गिरलक। ठेठी टांगर प्रखंड में मंगल रात के तेज आंधी धुका कर संगे वर्षा होय से जोराम खिजुटाण में कई गो गाछ जड़ से उखड़ गेलक और आदमी बनकर घर में गिरलक, जेकर में जितेंद्र प्रधान कर बेटी रजनी कुमारी घायल हो गेलक। खिजुटाण निवासी जितेंद्र प्रधान कर घर में एगो बड़का गो गाछ गिरे से उकर पूरा परिवार तनी तनी ले बाच नहीं, जेकर में बेटी रजनी कुमारी घायल हो गेलक। इका संगे विशु प्रधान, विहानु प्रधान कर भी गाछ जड़ सहित उखड़ गेलक, जेकर से इमरक बीच आर्थिक स्थिति दयनीय हो जाए। घटना कर जानकारी पंचायत समिति सदस्य घनश्याम प्रधान और मुखिया के देल जाए। हत्या कर आरोप में 3 जन गिरफ्तार। बानो थाना क्षेत्र में हत्या कर आरोप में 3 जन के गिरफ्तार करल गेलक। 19 मई के बानो डुमई टोली निवासी विनोद सिंह अपन भाई संदीप कर गुमशुदगी कर रिपोर्ट लिखवाए रहे, जेकर आधार पर बानो पुलिस खोजबीन करते छत बिछत हालत में एगो शव के बरामद करलक, जेकर पहचान घर वाला मन संदीप सिंह के रूप में कर लें। एसडीपीओ ए डोटराय और बानो इंस्पेक्टर आलोक कुमार कर मार्गदर्शन से एगो टीम बनाए के बानो थाना प्रभारी प्रमोद कुमार कर अगुवाई में छापामारी अभियान चलाए के महाबुआंग थाना प्रभारी कर मदद से तीनों अपराधी के गिरफ्तार करल गेलक, जेकर में अजय कुमार और सुगर सुरीन अपन अपराध के कबूलते बताले कि अजय कुमार का प्रेम प्रसंग कौनसोदे कर एगो छोड़ी से चलत रहे, वह छोड़ी से संदीप सिंह भी बातचीत करत रहे, जेके अजय पसंद नहीं रहे, जेके अजय पसंद नहीं करत रहे। इकरे से हीन भावना से ग्रसित हुई संदीप सिंह के हाड़ी दारू पिए कर बहाना करके बुलाए के उनका जान मार के मोटरसाइकिल लूटे कर योजना बना रहे। संदीप सिंह कर हत्या बाकी पंचायत कर राजाबासा पहाड़न गर्दन रेत के और सांस नली के बाहर खींच के करल गेलक। बांकी नदी में अनियंत्रित होके हाईवा गिरलक। बानो प्रखंड कर बानो मनोहरपुर मुख्य सड़क बांकी नदी कर पुल में एगो हाईवा अनियंत्रित होके खलासी और ड्राइवर के सहित पुल में गिरलक। गाड़ी का ड्राइवर राजू कुमार और खलासी राकेश कुमार मनवा जिला कर रहे वाला है। घटना बरसुलया घटलक। गाड़ी से काफी दिक्कत करे कर बाद में ड्राइवर और खलासी के गवैया मन कर मदद से निकलाल गेलक। ड्राइवर के 4 घंटा कर बाद बोनट से निकलाल जाए। मौका में बानो थाना कर एएसआई अभय सिंह, रूप कमल लकड़ा और पुलिस का जवान उपस्थित रहे। पुलिस प्रशासन बाजार में चला जागरूकता अभियान। सिमडेगा केरसे प्रखंड कर इंदिरा चौक स्थित साप्ताहिक बाजार में पुलिस प्रशासन द्वारा कोरोना के लेके गवैया मनकर बीच में जागरूकता अभियान चला गेलक, जेकर में सिमडेगा कर सार्जेंट रविशंकर सिंह हिंदी और नागपुरी गीत गाय के कोरोना महामारी से बचे कर उपाय कर सके कोरोना टीका लेक लगे आदमी मन के जागरूक कर ले, संगे संग मास्क भी बांटल गेलक। मौका में सांसद प्रतिनिधि, बीडीओ, सीओ और ग्रामीण मन मेजर रविशंकर सिंह के सोल ओढ़ा के सम्मानित कर रहे। गोठाइन टांगर में कोरोना टीकाकरण शिविर लगाल गेलक। पाकरटांड़ प्रखंड कर राजकीयकृत प्राथमिक विद्यालय गोठाइन टांगर में चलंत टीकाकरण वैन कर माध्यम से कोरोना टीका गवैया मन के देल गेलक, जहां कुल 70 जन स्वेच्छा से आय के टीका ले लें। कोरोना टीकाकरण के लेके बीडीओ किक्को महतो मंगल रात के थाना प्रभारी अमित कुमार राय कर संगे सांझ के जागरूकता अभियान चलाए के कोरोना टीकाकरण के सुरक्षित बताते गवैया मन के कोरोना के सिराइक लगे 18 साल से ऊपरे कर 100 आदमी के कोरोना टीका लेख लगे अर्जी के रहे, जेकर से प्रभावित होई के 70 जन गवैया मन आज कोरोना टीका ले।